अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। पूज्य बाबा गुरु घासीदास जी के जयंती आज, मुख्यमंत्री मुंगेली के अमर टापू धाम, दुर्ग, रायपुर के कार्यक्रम म करिस शिरकत। रायगढ़ के वृंदावन भगवानपुर कॉलोनी म हाईटेंशन तार के चपेट म आके सारंगढ़ के दू मजदूर के दर्दनाक मौत। अकलतरा के जैन मंदिर म चोर मन बोलिन धावा, अष्ट धातु के तीन मूर्ति, 17 छत्र अउ दान पेटी म रखाए नगद लेके उड़िन चोर। चोर मन के कारनामा सीसीटीवी म होइस कैद, तलाश म जुटिस पुलिस। कांकेर के कोयलीबेड़ा म 103 गांव के आदिवासी इलाका म बीएसएफ के कैंप खोले के विरोध म बैठिन धरना म। बीजापुर के पामेड़ म नक्सली उत्पात जारी, सड़क कार्य म लगे जेसीबी ल लगाइन आगी, ठेकेदार अउ मुंशी ल दिहिन जान से मारे के धमकी। बता दन, इलाका म पाछू एक सप्ताह म नक्सली मन नौ वाहन ल लगा चुके हे आगी। केंद्र सरकार के कृषि कानून के बारे म लोगन ल जागरूक करे बर कवर्धा के गांधी मैदान म किसान महापंचायत के करे जाही आयोजन। कार्यक्रम म पूर्व सीएम रमन सिंह, धरमलाल कौशिक, विष्णुदेव साय करही शिरकत। अपने पार्टी भाजपा ऊपर सवाल उठात युद्धवीर सिंह ह कहिस के भाजपा के सरकार 15 बछर तक आईएएस मन ऊपर रहिस निर्भर। आईएएस मन ही भाजपा सरकार म सब कुछ रहिन। हमन ला अपन गलती से सीखे के हे जरूरत। अउ प्रदेश म बम्पर धान खरीदी हे चालू। अब तक 23 लाख मीट्रिक टन धान के करे गइस खरीदी। लगभग 6.5 लाख किसान मन बेचिन अपन धान। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के आइस बड़का बयान, कहिस बस्तर से सरगुजा तक नक्सली मन के बाढ़ गे हे आतंक। नक्सली मन कहे लागिस कि छत्तीसगढ़ म हे अब हमर सरकार। रायपुर के पंडरी म कपड़ा दुकान म लगिस आगी, लाखों रुपया के नुकसान होए के आशंका। नवा बछर के जश्न बर राजधानी म मेट्रो सिटी के कॉलगर्ल मन लगाइस डेरा, जिस्म के सौदागर मन होइस बेहद सक्रिय। जश्न म मेट्रो सिटी के कॉलगर्ल्स के बाढ़िस डिमांड। नवा बछर के जश्न बर मुंबई, दिल्ली अउ कोलकाता के आथे कॉलगर्ल। धान खरीदी केंद्र म भाजपा द्वारा घलो निगरानी समिति के सदस्य के करे जावत हे नियुक्ति। राजनांदगांव जिला के डोंगरगांव विकासखंड के सहकारी समिति अर्जुनी म नियुक्त दुर्गेश सिन्हा के संग भाजपा कार्यकर्ता मन धान खरीदी केंद्र पहुंच के किसान मन ले कृषि विधेयक बिल के संबंध म करिस चर्चा। उहां के व्यवस्था म कमी पाए जाए म समिति प्रबंधक ल कहिस व्यवस्था सुधारे बर। डोंडी थाना क्षेत्र के लिमौडीह गांव म नाबालिग लइका ल जंगली हाथी पैर ले कुचल के उतारिस मौत के घाट। गुस्साए परिजन मन वन विभाग ऊपर लापरवाही अउ क्षेत्र म पुख्ता सुरक्षा के इंतजाम नइ करे के लगाइस आरोप। सूर्यांश समाज के पुरोधा पूज्य स्वर्गीय सहसराम देव के मूर्ति अनावरण समारोह म बिलासपुर के समाज सुधारक मन के स्मृति मिट्टी यात्रा ल बिलासपुर अंबेडकर चौक ले लेके खोखरा जांजगीर तक निकलने वाला सूर्यांश समाज के विशाल रैली ल ब्लॉक अध्यक्ष राजेंद्र धीवर, समाज के राजू सूर्यवंशी सहित कांग्रेसी कार्यकर्ता मन सीपत नवागढ़ चौक म फूलमाला, फटाका फोड़त हुए करिन जोरदार स्वागत। स्टील उद्योग के इतिहास म पहली बार सरिया लगाइस ऐतिहासिक छलांग। थोक म कीमत 52,000 त चिल्हर म पहली बेरा 54,000 रुपया टन। सरिया के कीमत म लगिस आगी। आने वाला समय म कीमत म राहत के नइ हे कोनो आसार। रायगढ़ जिला म हाईटेंशन तार के चपेट म आए दू मजदूर जिंदा जलिस। मौका म मौत ले मचिस इलाका म हड़कंप। दूनों मृतक सारंगढ़ के अंडोला गांव के। दुर्ग म पुलिस के आरक्षक ह साथी हवलदार के बेटी ल शादी के झांसा देके करिस कई बार दुष्कर्म। मन भरे ले शादी से मुखर गइस। पुलिसकर्मी पीड़िता कराइस आरोपी के खिलाफ शिकायत दर्ज। आरोपी आरक्षक फरार, आरोपी के तलाश म जुटिस पुलिस। संत शिरोमणि बाबा गुरु घासीदास के मनाए गइस जयंती। एशिया के सबले बड़े जैतखाम गिरौदपुरी धाम म पालो चढ़ा के करे गइस पूजा। मेला के होइस समापन। पीसीसी चीफ मोहन मरकाम होइस कार्यक्रम म शामिल। मनेन्द्रगढ़ म शादी समारोह के दौरान मारपीट के मामला आहे आघू। बताए जात हे कि मारपीट म एक युवक के मौत। फिलहाल पुलिस हत्या के करे हे मामला दर्ज। दो संदेही मन ले चलत हे पूछताछ, एक आरोपी अभी भी हे फरार। छत्तीसगढ़ म राम नाम के राजनीति जारी। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह संझा बिन नाम लेहे भाजपा अउ आरएसएस ऊपर करिस जोरदार हमला। कहिस, कुछ लोगन मन भगवान राम के नाम के उपयोग अइसे करथे, जइसे कालनेमि ह करत रिहिस। एमन बस स्वार्थवश राम के नाम लेवत हें, जबकि हमन हमेशा ले लोगन के मन म बसे राम ला पूजथन। बिलासपुर हाईकोर्ट ह याचिका ऊपर सुनवाई करत दिस महत्वपूर्ण फैसला। कोर्ट एक ही एफआईआर म अनुसूचित जाति अउ अनुसूचित जनजाति अत्याचार अधिनियम अउ पॉक्सो अधिनियम के मामला दर्ज होए म विशेष न्यायाधीश ल पॉक्सो अधिनियम के कोर्ट म सुनवाई के दिए हे अधिकार। मामला के सुनवाई होइस जस्टिस संजय के अग्रवाल के एकल पीठ म। बिलासपुर म महतारी अउ बाबू होइस निर्दयी। पोलियोग्रस्त 5 साल के नोनी ल मरे बर छोड़ दिस। बुधवार के नोनी ल बिलासपुर ले अकलतरा लाके स्टेशन म छोड़िस। कहिस के ट्रेन आही त पटरी ऊपर सो जाबे। पोलियोग्रस्त नोनी चले म हे पूरा असमर्थ। रेस्क्यू करके ओला सुरक्षित भेजे गइस बाल संरक्षण गृह। भिलाई के ट्रांसपोर्ट नगर म बुधवार देर रात 12 बजे रॉन्ग साइड म चलत ट्रेलर अनियंत्रित होके दू मकान के अंदर घुसिस। ट्रेलर सुतत मन के बिस्तर के करीब 15 सेंटीमीटर पहिली रुकिस। घटना समय दू लइका समेत 12 लोगन मन बाल-बाल बाचिस। घायल चालक ला पास के अस्पताल म कराए गइस भर्ती। तोड़िस चूड़ी पहिनाए के कुरीति, पति के मौत के बाद ससुराल ले निकालिस। सोशल मीडिया ह मिलाइस मंदसौर के युवक करा, थामिस भिलाई के नोनी के हाथ, करिस बिहाव वो भी पूरा धूमधाम ले। तेल माटी, चूल माटी, देवतल्ला सहित बिहाव के निभाइस सब्बो रसम। विधवा होए ले किरण ला कोई हरदी लगाए बर नहीं रहिस तियार। सहेली सामाजिक कार्यकर्ता शांता आइस आघू, कच्चा हरदी लगा के दीस बधाई। केंद्रीय पर्यटन मंत्री प्रहलाद पटेल ह एक दिवसीय दौरा म रायपुर पहुंचिस। कल केंद्रीय पर्यटन विभाग के एक कार्यक्रम राजधानी रायपुर म आयोजित करे गए रहिस। इंडिया टूरिज्म मार्ट नाम के ये कार्यक्रम म पर्यटन उद्योग ले जुड़े लोगन मन होइन शामिल। ये कार्यक्रम म केंद्रीय मंत्री प्रहलाद पटेल करिस शिरकत। विश्व बैंक ह छत्तीसगढ़ सरकार के महत्वाकांक्षी चिराग परियोजना ल दीस मंजूरी। 6 बछर के समय वाला परियोजना ऊपर 1036 करोड़ रुपया होही खर्चा। ए योजना ले माओवाद प्रभावित बस्तर संभाग के सात जिला के 13 विकासखंड मन म कृषि विकास अउ कृषि उत्पाद मन के मूल्य संवर्धन के होना हे कोशिश। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन मंत्रिमंडल सदस्य मन संग गुरुवार के रायपुर के शंकर नगर स्थित बीटीआई ग्राउंड पहुंचिस। छत्तीसगढ़ राज्य महिला आयोग ह भूपेश सरकार के 2 बछर पूरा होए के खुशी म रहिन तियारी म। 9100 वर्ग फुट के विशाल रंगोली बना के बनाइन वर्ल्ड रिकॉर्ड। राजधानी के डीडी नगर म नशेड़ी मन मिलके रायपुर के ऑन ड्यूटी पुलिस जवान ल पीटिस। चाकू लेके घूमत बदमाश मन मचाइस उत्पात। तीन म दो बदमाश होइस गिरफ्तार, एक फरार। वन मुख्यालय वाइल्ड लाइफ अपन सब्बो वन मंडल अधिकारी मन के वन्य जीव के शिकार के संग वन प्राणी मन के खाल अउ अंग मन के तस्करी के मांगे हे जानकारी। मुंगेली जिला के मोतिमपुर म स्थित अमर टापू धाम ल पर्यटन स्थल के मिलही दर्जा। सीएम भूपेश बघेल ह करिस पूजा अर्चना। बाबा गुरु घासीदास जयंती समारोह म होइस शामिल अउ कहिस के अमर टापू धाम ल पर्यटन स्थल के रूप म करही विकसित। छत्तीसगढ़ म 267 अधिकारी कर्मचारी गलत जाति प्रमाण पत्र के आधार म पाए हे नौकरी। सामान्य प्रशासन विभाग द्वारा जारी लिस्ट म होइस खुलासा। सामान्य प्रशासन विभाग ह जल्द कार्रवाई करके दिही जानकारी। फर्जी जाति प्रमाण पत्र के आधार म नौकरी पाने वाला के सबसे लंबा फेहरिस्त म स्कूल विभाग के कर्मचारी मन हे। ए विभाग म अइसे 42 लोगन के करे गए हे पहचान। राज्य सरकार के 2 बछर पूरा होए ले जनसंपर्क विभाग कांकेर द्वारा कलेक्टर परिसर म करे गइस 2 दिवसीय फोटो प्रदर्शनी के शुभारंभ संसदीय सचिव अउ विधायक कांकेर शिशुपाल सोरी द्वारा होइस। फोटो प्रदर्शनी म पाछू 2 बछर के योजना के लाभ अउ उपलब्धि मन ला दर्शाए गइस, जेला शिशुपाल सोरी, विधायक प्रतिनिधि सुनील गोस्वामी अउ कांकेर कलेक्टर चंदन कुमार करिन अवलोकन। बेमेतरा जिला के अंतर्गत नवागढ़ विधानसभा के विधायक व संसदीय सचिव गुरुदयाल सिंह बंजारे ला 18 दिसंबर गुरु घासीदास बाबा के 264वीं जयंती म बधाई देहे बर सरपंच संघ अध्यक्ष अरविंद कुर्रे, संतोष चतुर्वेदी, रूपेश मारकंडे अउ अन्य लोगन मन रहिस उपस्थित। मौका हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।